कोरोना ला लेके लंबा समय बाद मिलिस खुशखबरी। 28 जिला म कोरोना के नइ मिलिस एक भी नवा केस, अउ न ही कोनो मरीज के होइस मौत। पॉजिटिविटी दर रहिस 0 प्रतिशत। रायपुर म सिरिफ दू एक्टिव मरीज अउ पूरा प्रदेश म हे सिर्फ 47 एक्टिव मरीज। धमतरी जिला म हाथी मन के उत्पात लगातार हे जारी। नगरी वन परिक्षेत्र के तुम्बाहरा गांव निवासी 11 साल के नोनी ल कुचर के मार डारिस हाथी। उहें, चार गांव म एक महिला ल हाथी ह उतारिस मौत के घाट। 3 दिन म हाथी के हमला ले पांच लोगन के गइस जान। महंगाई भत्ता सहित अन्य मांग ल लेके बिलासपुर के 1000 ले जादा स्वास्थ्य कर्मचारी करही 3 दिवसीय हड़ताल, जेकर ले सिम्स अउ जिला अस्पताल म मरीज के उपचार होही प्रभावित। हड़ताली कर्मचारी नेहरू चौक म करत हे धरना प्रदर्शन। आम आदमी पार्टी ह छत्तीसगढ़ म 2023 के विधानसभा चुनाव के तैयारी कर दिए हे तेज। आप के प्रदेश प्रभारी संजीव झा 10 दिन तक प्रदेश के कई जिला के करही दौरा। पंजाब के राज्यसभा सांसद संदीप पाठक भी पहुंचही छत्तीसगढ़। बिलासपुर म सोमवार के बिहनिया छठ घाट म पानी म डूबे एक अज्ञात महिला के मिलिस लाश। पानी म तउरत लाश मिले ले फैलिस सनसनी। घटना के जानकारी लगत ही तोरवा पुलिस मौका म पहुंच जांच करिस शुरू। रायपुर म टुल्लू पंप ले पानी खींचे म पंप जब्ती के संग पंप मालिक के खिलाफ होही एफआईआर। निगम आयुक्त ह जल विभाग ले जुड़े इंजीनियर मन ल दिहिस चेतावनी, लापरवाही करे म उनकर खिलाफ भी होही कार्रवाई। भिलाई के सूर्यनगर कैंप 2 म आगी के कारण बेघर होए लोगन के फेर बने लगिस आशियाना। निगम अउ जिला प्रशासन ह दिहिस बांस अउ बल्ली, जेकर बाद खुद जुट गइन अपन घर ल बनाए बर लोगन। राज्य सरकार ह सरकारी कर्मचारी मन के पुराना पेंशन व्यवस्था लागू करे जाय के आदेश करिस जारी। बता दन के सीएम भूपेश बघेल ह 9 मार्च के बजट भाषण म ओल्ड पेंशन लागू करे जाय के करे रहिस ऐलान। अउ खैरागढ़ उपचुनाव बर कल होना हे मतदान। मतदान बर दल करे गइस रवाना। बिहनिया 7 बजे ले संझा 5 बजे तक होही मतदान। एकर बर जिला निर्वाचन आयोग ह बनाए हे 291 मतदान केंद्र। गर्मी ल देखत हुए पेयजल से लेके मेडिकल तक के रही सुविधा। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।